ये देखिए वो चावल शाम का चाय पी रहा है। कोई नहीं, गरम मसाला, गरम मसाला के। Hello everyone, kardom, namaskar and namaste and welcome back to my YouTube channel. आप सबको मेरी छोटी सी वीडियो में स्वागत है। तो चलिए आज का रेसिपी यहाँ से शुरू करते हैं। वो मैं क्या बनाने जा रही हूँ वो मैं आप सबको बताती हूँ। आज मटन करी बनाएंगे हम और उसके साथ बनाएंगे brown colour rice बनाएंगे और उसके साथ खाएंगे हम मटन करी। तो चलिए मटन करी बनाते हैं। चलिए। ये देखिए वो चावल, ये इसका नाम हम कार्बी भाषा में चुबोसंग कहते हैं इसको। जो ये चावल ना, ये पहाड़ में ही बना, मतलब खेती करता है इसको। इसको पानी नहीं चाहिए, कुछ भी नहीं चाहिए। ये पहाड़ में, जो लोग पहाड़ में रहते हैं ना, वो लोग ही ये इस खेती करता है। ये देखिए, इसका चावल का रंग लाल लाल जैसा है, ब्राउन कलर, जैसे brown colour rice होता है ना, वैसा ही है। अब जब पक जाएगा ना, तो ये पूरा के पूरा brown colour rice जैसा ही होता है। मैं जब ये पक जाएगा, तब मैं दिखाऊंगी आपको। अभी इसको बनाने जाएगा रुपजुली। ये रुपजुली और सरदिहुन की मम्मी लोग ने ही लाया है ये चावल। हम लोग चुबोक आसांग के साथ, चुबोक के चावल के साथ खाएंगे। ये देखिए, ये मटन है, ये मटन बनाएंगे हम। मटन ग्रेवी बनाएंगे, मटन ग्रेवी बनाएंगे चुबोक आसांग के साथ। हम इसको चुबोक आसांग कहते हैं। Brown colour rice को हम चुबोक आसांग कहते हैं। तो हम ये बनाएंगे अभी, तो आप लोग देखते रहिएगा मैं मटन कैसे बनाती हूँ। ये ड्राई किया हुआ है मटन, सन में ड्राई किया है इसको। Arni along pakreng tang bi ok di, lasi tunji chubok asang pen, lasi nangtum nanglangdun inon neli chubok asang pen, chubok asang ke Rupjuli atum tunpo an, ne la bi ok akreng abang tunpo. Tente. अब अभी ये तीनों शाम का चाय पी रहा है। तीनों इसके साथ है, अंकुर भी है, इसके साथ सरसों भी है। तीनों नहीं, यहाँ पे पांच लोग है, शाम का चाय पी रहा है। क्या चाय पी रहा है, अदरक का या गुलमरीच का? अदरक का चाय पी रहा है अभी ये लोग। तो एक लोग भी मुझे हाय भी नहीं कहा है। उसका तो सर्दी है, इसको तो सर्दी है, इसलिए इधर नहीं देख रहा है ये, इसको बीमार हो रहा है अभी। तो अब बनाने चलते हैं चुबोक आसांग। मसाला हम यहाँ पे मिक्स कर लेंगे। यहाँ पे देंगे नमक, हल्दी और मीट मसाला, और यहाँ पे देंगे धनिया और जीरा पाउडर, और यहाँ पे देंगे लाल मिर्च का पाउडर, और बस इतना ही। और यहाँ पे थोड़ा सा पानी डाल के मसाला को मिक्स कर देंगे हम। Anke ne la lang pen mix et padi, abu bikokpo. Oh, de dak pidun nanglang soy sauce hedi. Yola soy sauce. Sapso pidun chompo ladak. Yola soy sauce hedi. हम यहाँ पे थोड़ा सा सोया सॉस देंगे। Do-e la, eko bisi ba hedi. Color aphan lo. Ke labang bikokpo, non la. Bi-ok hedi, uphoi masi arni alongsi pakreng hejo. Arni along pakreng hoi jalo. Uphoi. Ke ladak ke bidun ke la piyaj, harsun ke-er, la bokbok theni thethom. La harsun aso ketok tanglo. Long elaichi ke la mo ketok tangsi pidunpo he. La non ne tunpo pulo. Jangthu sodak le jo. Ladak ne non pipo harsun ke-er. La arnu varet, arnu varet hedi golden color an pipo. Golden color an lok teng ke ako dak pidun po bobo. Oh, pai oi, setene det tin. Anke non neli ladak pipo bok bok. Bok bok eta lo lagi. यहाँ पे हमने थोड़ी सेकंड के लिए मैंने ढक्कन ढक दिया है, क्योंकि वो टमाटो और प्याज ये सब कुछ नरम करना है ना, तो इसीलिए। और अब ये सब नरम हो चुका है। हम यहाँ पे डालेंगे जो मिक्स किया हुआ मसाला है ना, वो मैं यहाँ पे डाल दूँगी अभी। Lapen la ne amo masala ke mix tang do, lata dak pidunde ponon. Pame nangkoi mati di. कोई लोग तो मसाला वो मटन में ही मिक्स कर देता है, लेकिन मैंने मटन में मिक्स नहीं किया है। मैंने एक्स्ट्रा ही मसाला को मतलब पकाया है, और बाद में ही मैंने मटन डाला है यहाँ पे। Lapen ladak hedi ne harsun kalok ipum pidunji pu. La phu thuta ret chet, ami thuta ret chet pu hedi. La ta pidunji pu. Lake pidun ta chok, pidun ta chok he. Ne ba ning matha pidunji pu di mo harsun apum chui aphan hedi. और पहले मैंने अदरक और लहसुन का पेस्ट नहीं डाला है, क्योंकि पहले डाला होता तो वो जल जाती ना, तो इसलिए मैंने अभी ही डाला है। ये देखिए, मैंने डाल दिया है अभी यहाँ पे। मसाला को ऐसा चलाते रहना चाहिए, नहीं तो ये जल जाएगा। और अभी देखिए, ये मसाला, ये सब टमाटर, ऑनियन, ये सब कुछ पक चुका है अभी। यहाँ से भी तेल ये सब निकल आ चुका है मसाला से। तो अब हम यहाँ पे डालेंगे मटन। और यहाँ पे सारे के सारे मटन मैंने डाल दिया है और उसके बाद इसको अच्छे से मिक्स कर देंगे और इसको थोड़ी देर के लिए ढक देंगे। Non ako ke lason si kup lang. Alomso jangthu pen pachi-up lang. और यहाँ पे देखिए, मैंने ढक्कन उठा लिया और इसको फिर से हम अच्छे से मिक्स कर लेंगे और इसमें डालेंगे हम गर्म पानी। La a-ok inglum chit ansi ne lang kipi, abisi pipe. La bi-ok keton hedi, men lo mati di, lasi la rungre ako hedi, la garam masala. Garam masala ke ne rungre ako si biji pu. Lalo garam masala pilo. Anke ako la mix pamepo, kup thuchekpo. Non ako ani lagi ko bi-ok apame hedi, bi-ok mane ingnep hoi lo mati di. Mane up-e jat-et si, mane up hoi si arni along kangto mati di. Arni along pakreng lo anke lasi keton thulo. Mat ingtang hoi al he. Mane la 32, 32 bar. La 32 times ne la whistle pamari hedi. Angton a-ok mane la an an arji pading nangne he. Ok aling mati di lake. Hoi ne 32 bar pulote mo adhok atum abang tundet ta, tundet aphi ta mane 32 bar whistle pangreng del ingjir lam ta thek, ok aling mati di lake. Lasi lake ili langpon bom mongpo ok hedi. Neke bi-ok ingnep hoi ma hedi. Amonit uthai lo. Uthai lo sita pini ilang. Mane a-ok aling mati di, mane ne 32 times lo hedi la whistle pamari hedi. 32 times lo sita a-ok abang mane men o ilang, men o ilang si ako ne. La cooker ingsam lo mati di, anke ne la ingpupo, a-ok langpo. तो ये देखिए, मैंने जो पानी डाला था, यहाँ पे हाफ परसेंट पानी तो कम हो गया। अब ये देखिए, ये सब ग्रेवी है, उसका तेल, मतलब उसका ग्रेवी है। और मटन भी पक चुका है अभी। उसका कलर देखिए, इतना अच्छा लग रहा है, बहुत ही टेस्टी होगा। मैंने जो जो मसाला डालना था, मैंने डाल दिया है। अब ये बिल्कुल पक चुका है। अब मैं गैस बंद कर देती हूँ और सर्व कर देती हूँ। और मैंने जो बोला था brown colour rice, वो यही है। चुबोक आसांग बोलते हैं इसको हमारे कार्बी भाषा में। वो यही है चुबोक आसांग। और उस तरफ है मटन करी। इसका कलर देखिए तो, ये ब्राउन कलर जैसा हो रहा है ना। खाने में बहुत ही टेस्टी है इसका भी। और इसके ऊपर डाला है मैंने मिर्ची, लाल मिर्ची। तो आज का रेसिपी बस ये सब ही है। कैसा लगा आप लोगों का मेरा वीडियो, आप लोग प्लीज़ मुझे कमेंट में बताइएगा, ठीक है। मैंने जो रेसिपी बनाए हैं वो मैं आप सबको शेयर किया, और कैसा लगा वीडियो और कैसा लगा तो प्लीज़ मुझे कमेंट में बताइएगा। तो तब तक के लिए बाय बाय, नमस्ते।